चपराइठा गाँव ही है ना? हाँ ये है। नवल बाबू की जाने लगा? हाँ जाने ला। उनका बेटी के? उनकर बेटी से का काम बा? एगो प्राइवेट काम बा। बताओ पता बा का? प्राइवेट काम बा? हाँ। ए फूल बदन जाकिर, अपन गांव घर के बेटी के छेड़े खातिर कुछ गुंडा आइल बा। अरे कहाँ फंसा तारा चक्कर में हड्डी टूटी। उन्हें देखता। अरे कहाँ गए कुल रे? चाहिए कहाँ सामने के हड्डी पसली Ah!